पाकिस्तानी अदाकारा ऐं होस्ट डॉक्टर शाइश्ता लोधी जेतोणीकि वॾी ॼमार जी आहे पर हुनजे बावजूदु नौजवान लॻंदी आहे डॉक्टर शाइ्ता लोधी हर गुज़रंदड़ ॾींहं सां अॻु खां वधीक स्मार्ट ऐं जवान नज़र ईंदी आहे इहो ई सबबु आहे जो हू पंहिंजे ॿारनि सां गॾु हुजे त महसूसु नाहे थींदो त हू संदन माउ आहे इन ई ॻाल्हि बाबति ॻाल्हाईंदे शाइ्ता लोधी चयो त मां अमेरिका में पंहिंजे पुट सां शॉपिंग करे रही हुयसि त हू कपिड़ा ॾिसी रहियो हो उन वक़्तु कंहिं मूंखे चयो त पंहिंजे बॉयफ्रेंड खां पुछु त के कपिड़ा पसंदि आया या न ऐं हुन मां ॾाढा टहक ॾिना माण्हू इहो विसारे विहंदा आहिनि त असां माउ या पुट बि थी सघूं था शाइश्ता लोधी ड्रिगे वक़्त खां शो इंडस्ट्री सां भाॻियलु आहे ऐं हुन पहिरियों आर जे तौरु शुरूआति कई हुई ऐं पोइ न्यूज़ एंकर बि बणी हुई हूअ मीडिया इंडस्ट्री में, में मशहूरु शोज़ बि कंदी आहे ऐं टेलेंटेड अदाकारा शोज़ करण खां सवाइ पंहिंजी क्लीनिक बि हलाईंदी आहे ताज़े इंटरव्यू में शाइश्ता लोधी इहो बि चयो त जवानी में ॿार पैदा करे वरिता त कहिड़ो ॾोह कयो इहा त सुठी ॻाल्हि आहे जेकॾहिं पंहिंजे ॿारनि जी माउ नथियूं लॻो तव्हांजो हिन में को ॾोह न आहे शाइश्ता लोधी चयो त पंहिंजे पसंदि जा कपिड़ा पाइणु या पाण खे सरगर्म रखण में का बि बुराई नाहे माण्हू इहा ॻाल्हि न आहिनि सम्झंदा हू सम्झंदा आहिनि त सभु हुननि जी मर्ज़ी मुताबिक़ हलनि शाइा लोधी जा पुट हाणे वॾा थी विया आहिनि ऐं माण्हू ॾिसी हैरान थींदा आहिनि त शाइत्ता लोधी जा पुट एॾा वॾा आहिनि ऐं हू अॼु बि केतिरी जवान लॻे थी